कोरबा जिला म मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी ह कोरबा नगर निगम म पारित बजट ल जनविरोधी अउ विकास विरोधी करार देत हुए बांकीमोगरा मुख्य चौराहा म बजट के कॉपी ल जलाइस। बांकीमोगरा क्षेत्र ल हमेशा से उपेक्षित करे जाथे, जेकर ले नाराज नागरिक अउ व्यापारी मन ये आंदोलन म हिस्सा लिन। माकपा ह बजट के घोषणा के पहिली ही अपन ज्ञापन म विकास के नाम म आउटसोर्सिंग अउ निजीकरण के कोई भी प्रस्ताव ल समर्थन ले मना कर दे रहिस। ओकर बावजूद माकपा के बात ल दरकिनार करत येला पास कर दिए गइस। माकपा ह कड़े शब्द म कहिस के विपक्षी पार्षद मन ल सदन म घुसे ले रोक के अउ सदन ल गुमराह करके बजट ल पास करे गए हे। अगर एमा पुनः विचार नइ होही, त सड़क के लड़ाई करे बर पर सकत हे। माकपा के जिला सचिव प्रशांत झा ह कहे हे कि 850 करोड़ रुपया के बजट म आम जनता बर न विकास हे, न राहत, जबकि बहुत लोगन के आजीविका कोरोना संकट के कारण प्रभावित होइस हे। माकपा ह गरीब लोगन अउ छोटे व्यापारी मन के बकाया कर माफ करे, कर्मचारी के नियमित पद ल भरे अउ सफाई कर्मी मन ल दैनिक वेतनभोगी के रूप म नियमित करे अउ राजस्व भूमि अउ वन भूमि म पुराना रहइया परिवार ल पट्टा अउ भू अधिकार पत्र देहे के मांग घलो करिस हे। माकपा के द्वारा बांकीमोगरा म किए गए आंदोलन म पार्षद राजकुमारी कंवर ह बजट के प्रति ल आगी लगाइस, जबकि अन्य लोगन ओमा आहुति दिन। ये विरोध प्रदर्शन म माकपा के सदस्य सहित आम जनता घलो मौजूद रहिस। ये कल जो नगर निगम का बजट पेश हुआ है, कोरबा नगर निगम का, उसमें हमें काफ़ी उम्मीद और आशा थी कि बांकीमोगरा को विकास, बजट में काफ़ी उम्मीद थी कि कुछ मिलेगा। और जो 20 साल से नगर निगम के बजट में बांकीमोगरा को विकास नहीं हुआ, पिछड़ापन जो स्पष्ट था। हमने महापौर को समर्थन देते समय भी कहा था कि बांकीमोगरा का जो पिछड़ापन है उसको दूर किया जाए और बांकीमोगरा के लिए स्पेशल बजट दिया जाए। और हमें काफ़ी उम्मीद और आशा थी, महापौर ने विश्वास भी दिलाया था कि मतलब बांकीमोगरा के मतलब विकास को ध्यान में रखा जाएगा। लेकिन 72 पन्ने का जो बजट पेश हुआ है, जो क्या होगा, उसमें एक लाइन केवल बांकीमोगरा के लिए लिखा हुआ है। करीब लाखों शब्द में एक शब्द लिखना, मतलब वो भी मजाक की तरह उन्होंने लिखा है, क्योंकि वो काम तीन बार से आया और गया नाम के बराबर है। अभी रुकत हन एक ठी छोटकन ब्रेक बर, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।